प्यारो दोस्त मंज़ूर उनड़ चूंड करे तो ख़ूबसूरत शायरी। मौसमों मटिजी वयूं महबूब तूं आई किथे, मौसमों मटिजी वयूं महबूब तूं आई किथे, अॼु अखियूं सुॾकनि पयूं महबूब तूं आई किथे। आसरनि जी ईद लाइ आसरनि में आहियां, कोनत में ईदूं कयूं महबूब तूं आई किथे। मींहं मोटिया माग महकिया, वास में वहतियूं वलियूं, आथर में थदकारूं थियूं महबूब तूं आई किथे। वार छोड़े ही उठे जी हीर हर हर सॾ करे, आछे पई थी आशिकियूं महबूब तूं आई किथे। हू पखियुनि जे प्यार जहिड़ा सभु वचन विसरी वेई, हू पखियुनि जे प्यार जहिड़ा सभु वचन विसरी वेई, छो अथई पूरियूं अखियूं महबूब तूं आई किथे। दर्द वारा लक लताड़े बेवसीअ में थियूं सड़नि, सभु वफ़ा जूं साबितियूं महबूब तूं आई किथे। कासबे जे कुर्ब जो तोखे कसम कावड़ न कर, कासबे जे कुर्ब जो तोखे कसम कावड़ न कर, मुर्कूं मरनि थियूं अणमयूं महबूब तूं आई किथे। मूं भिटुनि जे भाग खे भाकुर विझी हिकु ॻाल्हि चई चिटी, आशिकियूं आखण लॻियूं महबूब तूं आई किथे। दिलि लॻीअ जा दर्स चर्चा चंड ते पहुता वञी, दिलि लॻीअ जा दर्स चर्चा चंड ते पहुता वञी, हे वॾियूं ॾेई शोहरतूं महबूब तूं आई किथे। मौसमूं मटिजी वयूं महबूब तूं आई किथे, अॼु अखियूं सुॾकनि पयूं महबूब तूं आई किथे।